नाम मिले हे? बजरंग बली। तोला बजरंग बली कथे। One, two, three, one. जैसे कि मैं पुतरी टाइप दिखत हँव वैसे। मैं भी। आप मन कैसे हो? ए पुचपुची ने, मैं भी हाँ कहा, ते पुचपुची। ए मटमटही ने। मैं मटमटही ने। हाँ, मैं मोटो हूँ। पतलू होके मोटो नहीं से। तो ये हवे, अउ बाकी लइका मन तको हे, ओ डहान तैयार होथे, ये आप मन देख सकत हो। और ये पूरा हमर फिल्म के सेट हे, ओती क्रेन, ट्रॉली सब लगत हवे। अभी अमराई वाले गाना के सीन चलत हे। यहाँ हमन शूटिंग करे बर आए हन। तुमन काय करे बर? आप मन ला हंसाए बर करे बर आए हन। नाच पिए के बर। तो संगवारी हो, ये हे हमर फिल्म माटी पुत्र के हीरो। कैसे लगत हे हमर मन के जोड़ी? आप मन वीडियो देख के एक बार कमेंट में बताहू जरूर। अउ मैं पूछना चाहूँ, ये झांकत हे पाछू डहान ले, ओ हरे गौरव, जो हमर ये फिल्म माटी पुत्र के डीओपी हे। काय करत हस छत्तीसगढ़ में आके? खट्टा भाजी खाते हैं। खट्टा भाजी। हमारी भाजी। यहाँ की खट्टा भाजी मुझे बहुत अच्छी लगती है। अच्छा। और सिलपट्टी चटनी। और सिलबट्टी चटनी और चापड़ा सिटी का अचार। चापड़ा सिटी का अचार? अच्छा। ए देख लो, चिल्लात हे पाछू डहान ले, ओदे विलास भैया खड़े होके, "ओ ब्लॉग वाली, ब्लॉग वाली" कहिके। कंटिन्यू आप मन बने रहो। ऐसे बैठे हैं। ये हमर शूटिंग के एक झलक आप मन ला दिखात हन। थोड़ा देर के बाद आप मन महू ला एमा देखहू। ढीला करके कर ओला। पैन कर। निखिल, हट ना भाई, एक कर। देख, मैं कैसे करूँ? थोड़ा सा टिल्ट डाउन। मैं लाइट ला बनवा। ये हे सब मोर नोनी मन। कैसे लागत हे आज तुमन ला शूटिंग में आए हो? ये तो भुक्खड़ हे जनम जात के। केशव, झुलना झुलात हस भाई? वो भी अपन हाथ ला। राम राम, जय जोहार छत्तीसगढ़ संगवारी हो। जय जोहार छत्तीसगढ़। ये हे नोनी एक झन नानचुन गिजर्री कथन जेला हमन। बजरंग बली हे वहाँ। कोन ह बजरंग बली हे? ये बजरंग बली हे। अच्छा। नया नाम मिले बजरंग बली। एक बार क्लोज जात हे, का नाम मिले हे? बजरंग बली। तोला बजरंग बली कथे? गिजर्री। ये हे ननचुनिया। गोला। गोला। ए गोला। ये है हमारा हीरो। शाम को पियाही कॉफी। हमन तो रोज पीथन कॉफी, ते तो आज आए हस। सुबह शाम। हमन लाल चाह पीथन बहिनी, हमन कॉफी नहीं पियन। हमन छत्तीसगढ़िया आदमी, हमन लाल चाह पीथन फूक फूक के। हाँ, नींबू डाल के, चाय में नींबू डाल के। हेलो। हाँ जी। अरे, साउंड। One, two, three, one. One, two, three. भैया, कैसे करबो एला? अशोक भैया। एला भी ना। अब देख, इंट्रो। काकर? मैडम, हमन एंट्री बनात हन हमन हीरो के। अच्छा, हीरो के एंट्री बर इसने गोल्डन गोल्डन वाला बटन। देखा सकर, मूछा भला इठे हीरो हा। हाँ। त मूछा भला इठे त हमला मजा नहीं आय, त ओकर लिए कुछ त हमला अउ करे लगही। अच्छा। ऐसे हीरो भयंकर सुंदर हे। हाँ। छत्तीसगढ़ में एक नया फेस मिले हे। अच्छा, छत्तीसगढ़ के नया फेस, वही दे रेंगाथे, वही हरे। एक नंबर हे मैडम। अच्छा। बॉडी सॉडी में दिखे में वहाँ त मोला तमिल के हीरो कस लागथे मैडम। तो संगवारी हो, ये जितना तैयारी चलत हे, आप मन देख लो। 2 सेकंड दादा, बस हो गया। ये है गोल्डन झूमर, ये मन हे सब फूल। बस। अरे, इसी वाला तो जतका सुंदर दिख जाएगा। भैया, एला पहिली ल काबर नहीं करे रहे हो? हाँ? हाँ, हाँ। पहिली ल काबर नहीं करे रहे हो एला? अरे, अचानक से वो डिजाइन ला समझ आइस ना मोला। अच्छा, अचानक भयानक में। तो संगवारी हो, ये हरे हमर फिल्म के सेट। ये ती अभी आप मन देखत हो, ये दे गोल्डन कलर के पूरा झूमर लगत हे हीरो के एंट्री बर। अउ मोरो एंट्री होही थोड़ा देर में, आप मन कंटिन्यू बने रहो। देखो कितना मेहनत करे ल पड़थे एक पूरा फिल्म शूट करे बर। ये हमर छत्तीसगढ़ के नया हीरो, आप मन ला छत्तीसगढ़ में एक नया लुक देखे बर मिलही। ये हरे जानकी। अउ के घाव गे हस पिक्चर के शूटिंग में? मैं, ये तीसरा है। तीसरा है। कैसे लागत हे काम करके? एकदम मजा आथे। और दीदी के साथ तो अब। मैडम, हाँ, रेडी? एक बार रिहर्सल लेते हैं। रिहर्सल लेते हैं रे। निखिल, निखिल। ए बेटा, धुआं कर दे रे, धुआं कर दो। अरे, कोई लड़का है क्या खाली? अभी नहीं, अभी नहीं भाई। डिस्पोजल बिनो तो रे। रिहर्सल पे। अरे, डिस्पोजल बिनो, छत्तीसगढ़ में पूरा सारा जहाँ देखो वहाँ डिस्पोजल। चलो, रेडी? नहीं, उतना नीचे नहीं आया। चलो, करते हैं। नीचे नहीं आया। नहीं आएगा दादा। नहीं, नहीं आ रहा। रेडी? खत्म हो सकता है। रेडी? Artist ready? One, two, three, go! Go! काय गुरुजी, का कहिसे? ओ, वहाँ पे एकदम घुसा दे यहाँ पे। वो थोड़ा दिमाग खराब है गुरुजी, पूछना रे बाबा, तब तो देखे जाबो जी। सामान ठीक से करो। रेडी? साउंड। One, two, three, go! रहा ना, चलो, नहीं, अभी भी देखे जाना, भागा जा। रहा ना यार, भागा नहीं। काय ममा घाव, ए, मोसा घाव काय बता तो? देख ना का तुम्हारे डायरेक्शन डिपार्टमेंट साइज छोटे हो गए। लोभान ला फेंक देथे, पथरा के। कतक बड़े हरे गा? अतक बड़े। नहीं बेटा। दे दिए। Out, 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 out. Last mark. Madam, सुन ना, सुन ना। बेटा, मूड में सब झन। साउंड। अरे, पेड़ पे अशोक किसने लिखा? मैं लिख दिया सर। गौरव सर, ये जो तीन लड़कियां इधर से जो गुजरती, चार लड़कियां, वो तो दिखती नहीं है। तो उनको किधर जा रही है? तो मैं उधर करवा दूं क्या उन लोग को? नहीं, वो इनके पीछे से ऐसे निकलवाओ, क्रॉस। ये तो ये लोभान लागत हे तोला? ये छत्तीसगढ़ी लोभान है। ये लोभान, कौन से हिसाब से तोला लोभान लागत हे, पहली मोला बता। क्या पानी है? ये लोभान लग गया सर, अपन चलो, चलो, चलो। चलो। बेटा, थोड़ा और स्पीड दौड़ना है आप लोग को, लड़कियां। तीन में, ठीक है? रेडी, तीन में निकलना, तीन में। हाँ, रेडी। Order sir. Sound. One, two, three, go! क्या बात है। काबर वो मोला छोड़ दे रहिस होटल में। तो मैं, हाँ, ज्यादा ही हमारे में के नहीं लागे। हाँ, कोई दिक्कत नहीं। चल, चार पांच जन आए ना। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार संगवारी हो। मैं का बताऊं आप मन ला, अतका देर से हमन डांस करत हन, भूख भी लागत हे, पैर मन में भी एकदम दर्द हो गए, फिर भी हमन काम करते हन, काबर काम करना चाहिए। और मोर तो मानना है कि एकदम ताबड़तोड़ काम करना चाहिए। ये देखो क्रेन वाले, क्रेन वाले। बिकट मेहनत करे हवय। आज कुकरी खवाही हमर प्रोडक्शन वाले मन ह। बिरयानी, बिरयानी। कुकरी, कुकरी। कुकरी खवाही, कुकरी। नहीं, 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 वो गलत काम नहीं, कुकरी। हाँ, हाँ, भाटो मंगवात हवय। ए बेटा, पंप ला दे। सर, पंप, हवा पंप चाहिए सर। हमारा टायर पंचर हो गया है। हम बहुत परेशानी में, देखो, आंखों में सच्चाई। सर, सर, आ जाएगा सर। अच्छा, कैसा लग रहा है आपको? ये देखिए, कैसा लग रहा है आपको? बहुत बढ़िया लागत हे। हमन तो इहेंच के रहने वाला हन। आप मन बताओ, आप मन संगवारी हो, जो भी कैमरा चलात हे, वो तो यहाँ के रहने वाला नहीं हे, इंदौर के हे। अउ मैं आप मन ला पूछना चाहूँ कि आप मन अमारी भाजी खात हो? मोला तो पता है आप मन तो अमारी भाजी खात हो, लेकिन हमारे ये जो कैमरामैन है, डीओपी साहब, वो जाने भी नहीं अमारी भाजी काला कथे। आप मन जानते हो ना, कमेंट करके जरूर बताओ। आप कौन सी भाजी खाते हो? मैं सभी भाजी खाता हूँ भाई, यहीं का रहने वाला हूँ। लेकिन एक फेवरेट है खट्टा भाजी। भैया।